एक बेर बउआ के पापा ले जोरदार ताली बजा दी। 27 तारीख के हम बम्बई में छलिए, ओहि दिन हमर बड़का बेटा के जन्मदिन छलै। आइ 28 तारीख के हमर मैरिज एनिवर्सरी छलै। बेटा हमरा फोन कर पूछल छै जे पापा मान के चलू अहाँ के बियाह बाद भेल तो हम केना एक दिन पहले जन्म लेलिए। वही बात थोड़े बुझल के जो 3 साल 4 साल के बाद एले पृथ्वी पर। तो देखियो कते खुशी के बात है जे कते सुंदर दिन तक एलखिन। जय जय दिन इनकर विवाह के सालगिरह रहते, ओए दिन इनका याद रहते, इनका तारीख ने मन पारो पड़ते जो वही दिन हमरा बेटा के मूरन भेल छ। एक बेर दोनों बाप बेटा के जोरदार ताली बजा दियो। जुग जुग जिया तोर ललनमा भवन मां के भाग जागल हो। जितेंद्र जी अहू चले विजय जी कतऽ गेला? अच्छा हिसाब किताब करे छै। चाय हुनका बेसी के दियौ, हमरा सबके चाय ओते नै पहुंचै। चाचा जी आइ गेला। आहा अनमोल चाचा भाई साहब छै। अच्छा जुग जुग जिया तोर ललनमा भवन मां के भाग जागल हो। एक बेर जिनका दुनू हाथ सुरक्षित हुए, बच्चा के आशीर्वाद एक बेर दुनू हाथ उठा दियो सब दे। देखियो हमर भविष्य कतऽ जेतै ओ आप सबके बुझल छै जी। 5 साल के 10 साल के 15 साल के, लेकिन एकर भविष्य ककरो नहीं बुझल छै। भ सकैया ई देश के प्रधानमंत्रियो भ सकैया। तै दुआरे बच्चा के लेल जोरदार ताली बजाइयो सब गोटे कि ललना लाल होई है बाबा के दीप मनवा में आस जागल हो। ललना लाल होई है बाबा के दीप मनवा में आस जागल हो। जुग जुग जिया तो ललनमा भवन के भाग जागल हो। जुग जुग जिया तो ललनमा भवन के भाग जागल हो। ललना लाल होई है बाबा के दीप मनवा में आस जागल हो। ललना लाल होई है बाबा के दीप मनवा में आस जागल हो। आज के दिन में सुहावन लागे मन भावन हो। आज के दिन में सुहावन लागे मन भावन हो। ए बाबू इधर आनंद बाबू आनंद इधर की नाम छी? आनंद। अच्छा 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 अच्छा। वाह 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 वाह। गीत गाबा आबैया? नहीं आबै। ठीक। अच्छा हम जे कहबै से गायल है बाजल है, हम जे कहबै से नहीं बजबै? बजतै बौआ एक बेर बजियो तो हेलो। हम जे कहै छी से कहियो इतना तो बता दो पापा और कितना हमको खड़ा करवाओगे? कितना खड़ा करवाओगे? कितना देर हमको खड़ा रखोगे? पापा बोलो पापा बोलो पापा बोलो मेरी शादी कब करवाओगे? रे ललना लाल होई है फुलवा के दीपक मनवा में आस जागल हो। ललना लाल होई है